अच्छे हल्ला करके बजाइयो ताली, हैं? कि मोरी किस्मत बढ़िया बनी, या बढ़िया बनी, ओ दो भैंसन को एक ही धनी। मोरी किस्मत बढ़िया बनी, दो भैंसन को एक ही धनी। राजा। हाँ। तुम सो ऐसे हो, अरे खा खा के जो लाल परो, खा खा के जो लाल परो, हाँ लाल परो, ओ जब देखो सो घर ही धरो। खा खा के जो लाल परो, हाँ लाल परो, ओ जब देखो सो घर ही धरो। हाँ। मोरी किस्मत बढ़िया बनी हो, दो भैंसन को हाँ। एक ही धनी। और के वो है का? बोलो। कि एक बोले प्यार से, एक भिनकत है। एक बोले प्यार से, एक भिनकत है। दो में जा फायदा है कि अगर एक प्यार से बोल रही तो एक भिनक गई, ताव खा रही। एक बोले प्यार से, एक भिनकत है, और मौसम बनत सो दोई टिनकत है, मौसम बनत सो दोई टिनकत है। बिल्कुल दोई टिनकत, मौसम बन जा सो दोई कती, ओए, ओए। तो हम भी कह देते, हियाँ आओ। हैं? और जब पीरी टिनकत घनी घनी, जब पीरी टिनकत घनी घनी, दो भैंसन को एक ही धनी। मोरी किस्मत बढ़िया बनी, दो भैंसन को एक ही धनी। मेरे राजा। हाँ। ये जीजा जो निकरे हैं ये भी बड़े, जीजा जो निकरे हैं ये भी बड़े, मोरी कड़ी देखे ऊपर चढ़े। जीजा जो निकरे हैं ये भी बड़े, मोरी कड़ी देखे ऊपर चढ़े। राजा। हाँ। वे तुम्हारी घरवारी, हम तुम्हारी बाहरवारी। आहा। हैं? तुम हमारी सारी। हाँ, तो कोई तो क्या ले। ये घरवारी, तुम सारी। यही से कह है जीजाजू। शैम्पू के संगे तेल फ्री। यही से कह रहा जीजाजू। हाँ, सारी जू। अरे जीजाजू तुमने बिदा दओ गोटो। हे जीजाजू तुमने बिदा दओ गोटो, बिदा दओ गोटो, ओ चली जाओ थाने सो भारी कोटो। हे जीजाजू तुमने बिदा दओ गोटो, बिदा दओ गोटो, ओ चली जाओ थाने सो भारी कोटो। ए, हमने कोई गलती नहीं करी, हमने तुम्हें कबे छियो? तुम्हारे बाप के हाड़, तुम जिज्जी को ऑपरेशन भओ तो जब हम ही नो आए थे। हमने? आओ। कहा भाई क्या? हाँ। पंचे खट्टे पाँच करें, पंचे आठ लगाए हम। यान लग जाए, हम कह रहे हैं। अरे पंचे खट्टे पाँच करें, हम पाँच करें। ते तोरी दरोगा जी जांच करें, इकट्ठे पाँच करें, तोरी दरोगा जी जांच करें। यो सब कार्यक्रम कबे होगो, हमें तो पता ही नहीं है। जब तुम अजगर घाई धरी ती, जब तुम सोर में परी ती। अच्छा। जब सोर में लुगाई परी रहे, सो अजगर सांप सीधा ही मइयां सुसात। हाँ। लेकिन सुनो तो। हाँ। बाजार लेके गई थी मैं इसको, ए बाजार लेके गई थी मैं इसको, ए तोहफा दिलाया ना, कहा चलो खिसको, ए तोहफा दिलाया ना, कहा चलो खिसको, कभी मेरे मन का किया ही नहीं, कभी मेरे मन का किया ही नहीं। लहंगा उठाया जब मैंने, लहंगा उठाया जब मैंने, जय सिंह ने लिया ही नहीं। लहंगा उठाया जब मैंने, जय सिंह ने लिया ही नहीं। लो, घरवाई कह रही, लहंगा उठाया जब मैंने, जय सिंह ने लिया ही नहीं। का है ना, आजकल की पत्नी पतियन को नाम लेने लगी। महेश यादव, सुरेश, क्या लिखो, चंदेरी, एक और कह रहे हो, एक से भारी, एक ने मारी, जाने क्या लिखो है। कहे हम पढ़े कम हैं, ये से तो हम पछाई। और सुनो राजा। हमारी सुनो। का? तुम का कह रही, लहंगा उठाया जब मैंने, बेदर्दी ने लिया ही नहीं। दुकान पे गए थे, मतलब मार्केट में कपड़ा लेबे गए थे, बाकी बात कर रहे हैं हम, ठीक है? हमारी सुनो, हम भी कह रहे हैं कि बाजार लेके गए थे हम ईखां, बाजार लेके गए थे हम ईखां, आफत कर डारी ईने मोरे जी खां, आफत कर डारी ईने मोरे जी खां। ओ अब तक तो ईसे कछु कही नैया, अब तक तो ईसे कछु कही नैया। चड्डा उठाया जब मैंने हो, चड्डा उठाया जब मैंने, सो गोरी ने दई नैया। रकम नहीं दई, रकम लेबे। चड्डा तो एक बढ़िया जम गओ, हमने जो ले लाए, कहने पैसे ही नहीं है। चड्डा उठाया जब मैंने, सो गोरी ने दई नैया। हाँ। हे ऐसो लगत के ईसे करा लो, ऐसो लगत के ईसे करा लो, हे आसन की सारंग में ईसे डरा लो, हे आसन की सारंग में ईसे डरा लो। जल्दी बारात लाओ हे द्वारे अभी, जल्दी बारात लाओ हे द्वारे अभी। ऐसे फ्री फोकट में कछु नहीं होता है। क्या है? ईसे? हाँ। ऐसो लगत के ईसे करा लो, ए आसन की सारंग में ईसे डरा लो, ए काहे बारातन लाए हे द्वारे नहीं। छुप छुप। छिप के प्यार न हमसे होगा, छुप छुप के।